मैं अभी हवों साजा के जो है भाजपा प्रत्याशी ईश्वर साहू जी के गांव बिरनपुर में, और यहाँ हवों मैं हा, तो आप मन ला दिखाहूँ ओखर घर ला। ओखर पड़ोसी हे, गोठ बात करथन। अपन नाम बताहू दीदी। राजकुमारी साहू। कैसे लगत हे तुहर पड़ोसी हे ये बार जो है भाजपा से प्रत्याशी हे विधायक के? एकदम अच्छा लगत हे, मोर बड़े पापा हे। अच्छा। हाँ। तो का लगत हे, ये बार के चुनाव में बाजी मार सकथे कि नहीं? मार सकथे। पूरा विश्वास हे? हाँ, पूरा विश्वास हे। अच्छा, चलो ठीक है, पूरा विश्वास ऐसे कहाथे तो आप मन ला ओखर घर ला जो है दिखाबो, बिल्कुल आप मन ह बने रहू। अभी साहू जी ह तो चुनाव प्रचार में गे हे, आप मन देख सकत हो ए तरफ ओखर मन के सब लगे हुए हे पोस्टर ह। और ये घर के जो है दुआरी हे ए तरफ, जिहाँ ओकर परिवार वाला मन भी रहिथे। और ओकर घर में जाके दिखाबो आप मन ला, बिल्कुल बने रहू। एक गली टाइप के आप मन ला दिखाई देत होही। और ये तरफ भी जो है घर दिखाई देथे, मन ह एखर परिवार के हरे, ऐसे जो है कहना हरे, परिवार वाला मन के घर हरे। और हमन ह सीधा जाबो ईश्वर साहू जी के घर, आप मन ला दिखाबो बिरनपुर गांव, जो कि बेमेतरा जिला में पड़थे। कच्ची घर हे एकदम बिल्कुल, आप मन ला हमन दिखाबो। जैसे आप मन ह प्रवेश करहू तो ये सब देखे बर मिलही आप मन ला। कुछ इस तरह से एक छोटे से आंगन हे और पर्दा वर्दा ये भी लगे हुए हे। लोग मन के आना जाना लगे रहत होही बिल्कुल। यहाँ घर में अभी चलत हे चुनाव प्रचार, तो रोज कोई ना कोई आत होही। और सुबह से जो है साहू जी ह प्रचार में निकल जाथे। और आज भी हमन आए रहेन ओखर घर में, ओखर से गोठ बात करबो इसी करके, तो साहू जी तो नहीं मिलिस हे। हमन ह घर ला जो है दिखात हन आप मन ला। जी भैया, आपके नाम बताहू। रोशन साहू। ईश्वर साहू जी के का लाग मानी हो? मैं ऐसे लाग मानित नो हूँ, फिर गांव से ओला बबा बबा कहिथन। बबा बबा कहिथो। हाँ। तो इखर जो ईश्वर साहू जी के घर यही इतने बस हे क्या? हाँ, अतके नहीं, अतके हे। अच्छा, आप मन देख सकत हो, ये तरफ जो है ओकर घर हे, परछी हे। और कुल जो है के रूम के घर हे ओखर? दो रूम के। दो रूम हे का? हाँ। अच्छा, ये देख सकत हो आप मन। दो रूम हे, एक ठो खाना बनाए के। हाँ, दो रूम हे और एक किचन हे। बता दो, कच्ची घर हे पूरा। हाँ। सीट लगे का? टीना वाला सीट लगे ना? टीना वाला सीट लगे कहाथे। और घर में कौन कौन रहिथे भैया? अभी तो ओकर छोटे से लड़का रहिथे, तो अभी थोड़ा गली डाहन गे होही। और वो मन दोनों झन तो प्रचार में जाथे। अच्छा, तो सुबह से के बजे निकल जाथे? वो मन हा 8-9 बजे निकल जाथे। 9 बजे निकल जाथे ना? तो रात के बजे होही? रात में वो मन हा 9 बजे, 9 बजे, 10 बजे, हाँ, दुरिहा हो जाथे, तो आवत टाइम लग जाथे। तो एखर जमीन उमीन है कि नहीं? अब जमीन होही तो एक आके एकड़ होही, शायद नहीं होही। अच्छा, तो काम बुता का करथे जी? रोजी मंजूरी। रोजी मंजूरी। हाँ, बनी भूती। तो का लगत हे, ए बार के चुनाव में बाजी मार दिही? अब जनता के मूड हे, अब देखो ईश्वर भैया जीतना चाहिए। चलो ठीक है, ईश्वर भैया जीतना चाहिए, ऐसे कहाथे। अब ये तरफ अभी ओखर जो है घर में गाड़ी हेबे, आप मन देख सकत हो, जेमे कुछ कुछ लगे हुए हे, भांटा वगैरह हमला दिखाई देथे, नार भी दिखाई देथे, मिर्ची उर्ची सब लगे हुए, बिही के पेड़ भी हे, वो तरफ इमली के पेड़ हे। तो गांव घर में तो अइसन हमन ला देखे बर मिलथे। और भी जो है लोगन मन से हमन ह गोठ बात करबो। एक आध झन उखर गांव वाले, कौन गांव के हरा जी? इहें के हंव। का नाम हे? देव कुमार साहू। साहू जी, का लगत हे, ए दरी के चुनाव में तुहर गांव के ईश्वर साहू जी जीत सकत हे? हाँ, जीत सकत हे। ऐसे? हाँ। तो और बात करन उखर मन के अभी दौरा चलत, लगातार चुनाव प्रचार चलत हे, तो आपो मन ह जाथव कि नहीं? हाँ, जाथन ना। मोर भाई हे ईश्वर साहू ह। अच्छा, के भाई होथे वो मन टोटल? चार भाई। चार भाई, त ते हा सबले? छोटे हंव। सबले छोटे हरस। कैसे मिलत हे जनता मन के जो है मया दुलार, उमन ला का कुछ माहौल रहिथे जाथो त? जनता मन के मया दुलार भारी मिलत हे और माहौल भी मस्त लगत हे। और हमन तो ऐसे लगथे कि विजय के होना तय है, हमन ला विजय बिल्कुल मिलही। अच्छा, तो इतने बस घर हे ओखर कि अउ हबे? नहीं है, अतके भर हरे। अच्छा, अउ जमीन कतेकन हे? जमीन वही आधा एकड़, 75 डिसमिल लगभग है। तो ये जो घर देखत हन हमन, गली से गुजरे हन, तो सब तुम्हरे परिवार के सबके? सामने में जेन रहिस हे तेन मोरे घर है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। हाँ भैया, तहूँ गोठिया ले गा, का बोलना चाहबे तहूँ आप? ठीक है माहौल अभी सब जगह। आज नवागांव से 30 नवयुवक लड़के अपन मोटरसाइकिल से आके प्रचार में ओखर निकलिस हे, जो ह वो खुद के पैसा, खुद के 1 रुपया पैसा ईश्वर भैया से आशा नहीं करे। अच्छा। हाँ, गरीब आदमी है, एला हमला जिताना है कि स्वयं जनता अपने पैसा खर्चा करत है। अपन पैसा खर्चा करके ओकर प्रचार में जात है। हाँ, हाँ। का नाम है भैया तोर? तीर्थ राम साहू। का हरस ईश्वर के? भैया ईश्वर हमर। अच्छा, बड़े भैया तोर? बड़ा लड़का हमर। अच्छा, अच्छा। हाँ। तो कैसे नजर आत हे तुहर गांव के माहौल ला, जैसे बात करबो अभी कैसे हे? अच्छा चलत हे अभी माहौल अभी। बढ़िया शांतिमय हे माहौल? शांति है अभी, हाँ। तो का लगत हे ए बार के चुनाव में कतेक हजार वोट से जीतत हे ईश्वर साहू जी हा आप? फुल वोट से जीतही हो अभी। हाँ। कहाँ के हरो भैया? गंडई पंडरिया। अच्छा, तो ईश्वर साहू जी आपके? मेरे ससुर है। ससुर है ना? हाँ। अच्छा, तो प्रचार प्रसार में जाथो कि नहीं जी? जाथन। तो कैसे टाइप के माहौल देखे बर मिलथे जब प्रचार प्रसार में जाथो? अच्छा है प्रचार प्रसार। अच्छा है? हाँ। चलो ठीक है, प्रचार प्रसार अच्छा है, ऐसे कहना है। और दीदी सन भी हमन गोठ बात करबो। आप मन हा ईश्वर साहू जी के का लाग मानी हरो? बेटी। बेटी, तब के झन होथो? एक हों लड़की है, दो बेटा रहिस हे। अच्छा। जो स्वर्गवास होगे, एक भुवनेश्वर साहू के। तो सबसे बड़े हरो कि आप छोटे हो? मैं बड़े हरों सबसे। बड़े हो ना? हाँ। तो अभी जैसे देखत हन हमन हा, प्रचार प्रसार में निकले हुए हैं आपके पिताजी हा, तो माहौल आप मन भी देखत हो, का लगत हे ए बार के चुनाव में का होने वाला है? फुल आशीर्वाद मिलत हे जनता के, फुल मतलब आशीर्वाद, सहयोग, सब धन बल सबसे पूरा आशीर्वाद देवत हे जनता मन ह। जैसे मतलब कोई धन से, कोई बल से, मतलब सबसे। जी। कभी अब आप मन सोचे रहे हो कि ऐसे भी दिन आही कि मोर पिताजी हा कभी विधायक के लिए लड़ही, ऐसे सोचे रहे हो आप मन? कभी नहीं। आम आदमी रहेन हमन एकदम, और वही रहिबो। पापा आ भी जाही ना जनता के बीच में, फिर भी आम आदमी। शुरू से वही हन, वही मतलब रहिबो और साथ में लेके चलबो सबला। अगर आपके पिताजी मान लो जाए विधायक बन गए, जीत गए अगर, तो का ऐसे सबले पहले ऐसे काम बूता करवाना चाहो कि एदे क्षेत्र, हमर क्षेत्र में ये काम बचे रहिस हे, जेन ला होना चाहिए कि का चाहत हो? जैसे सबसे पहली तो घर में जल की व्यवस्था, जल है तो जीवन है ना। और फिर हॉस्पिटल, छोटे बड़े हॉस्पिटल होना, आवास है। हम मतलब अभी मम्मी के साथ जात रहे हूँ मैं, हाँ, इतना मतलब दुर्गति है, पानी भरे भरे रोड में, और घर ये तो हमर बहुत है, एखर से भी कमजोर, बुजुर्ग जो खा मतलब कमा नहीं सके, ऐसी स्थिति, बहुत गंभीर स्थिति है पूरा। और ये जो है हमर कांग्रेस के मुखिया मतलब रविन चौबे जी, वो बोलथे मैं करे हूँ, मतलब ये कार्य करे हूँ, तो कहाँ कार्य है? कुछ भी तो नहीं दिखिस कार्य ओखर। एकदम स्थिति खराब पूरा। हमन ह आशीर्वाद ले बर गांव गांव और गली गली और घरों घर गे हन पूरा। एक भी से मतलब ऐसे छूटे नहीं है, फुल आशीर्वाद मिलिस हे जनता के हमन ला। हाँ, तो वही उखरे आशीर्वाद से हम आगे बढ़बो। जेला नहीं मिले सुविधा ना घर के, जैसे नल वल, पूरा मतलब सुविधा हम पहुँचाए के पूरा प्रयत्न करबो हमन ह। जी, तो प्रचार प्रसार में लगातार आपो मन जात हो? हाँ, महू जात हूँ, पर थोड़ा सा ये दिक्कत है, आज त्योहार है ना, तो ससुराल जाहूँ करके आज मतलब रुके हूँ। अच्छा, तो अभी यहीं छो आप? हाँ। आज जाहूँ मैं, अच्छा, हाँ। आज जाहू, फिर आहू फिर? हाँ, फिर मैं परसों आ जाहूँ। हाँ, राखी से मैं यहीं हूँ। अच्छा। हाँ। आप मन ह बिल्कुल मोर मितान चैनल देखत रहा और जय जोहार, जय छत्तीसगढ़।